पासापिसं यक्व खँ धाये धुंकल। अय्‌जूगुलिं जिं छक्व निक्व जक छितः न्ह्यःने खँ कने। झीसं ख्वपय् जक ज्याःसां मज्यू, विभिन्न जिल्लाय् वं ज्याःसां नं मवः धाःगु यक्व पासापिनिगु खँ दःगु। अय्‌जूगुलिं झी विद्यार्थी पासापिं जुल, युवक पासापिं जुल, किसान पासापिं जुल, गुलि संगठनय् दीपिं पासापिं जुल। वय्‌कःपिसं जिल्लाय् जिल्लाय् वं नं जनताया सेवा यायेमाः, विभिन्न जात जाति भाषाभाषीतय्‌गु। झीथाय् छथाय् जक च्वंगु कि झीसं थनयागु जक खँ स्यू जुल। झी पिने पिने वं ज्याःसां दत धाःसा पिनेयागु खँ नं सी, पिनेयागु मनूतय्‌त नं झीसं सेवा यायेगु जुइ। फुक्कं फुक्क पासापिसं धायेत्यंमाल, न्हूपिं मस्तय्‌त नं झीसं थः मस्तय्‌त नं थ्व कने माःगु जुइ च्वंसा। अय् मजुल धाःसा, झीत तुंथि च्वंम्ह ब्यान्चा न्हापा नं धाइगु, अथे हे जुइ, छुं हे सी मखु झीसं। थ्व विषय झी पासापिसं बांलाक बिचाः यानादिसँ। हला। अले थ्व न्हू चुनावय् वनेगु ला, लिज्याखय् वनेगु ला, न्हापायागु सरकार तयेगु ला धाःबलय् न्हापायागु उलिमछि सरकारत वये धुंकल, छुं हे मयाः। हाकनं तःसा हाकनं वये तुं जुइ। छुं फरक हे जुइपति मखुत। अले जनताया मनयागु खँ छु धाःगु सीकेत झीसं चुनावय् वनेबलय् यायेमाः। अय् झी पार्टीया विचार खः। अय्‌जूगुलिं अय् धकाः मेमेपिसं यक्व हे धिबा खर्च याइगु जुइ च्वंसा भ्वय् नकेगु, अजू याइगु। झीथाय् ख्वपय् भ्वय् नकेगु, ज्या त्वनेगु धाये छुं हे मदु जूगुलिं सुं हे पत्याः जुइगु मदु। जिमि भौपु हे पत्याः मजू। जिमि भौपिं नं झी पाजुपिं अप्वः अप्वः चुनावय् दानेगु जुइ च्वंसा गुम्हं नेपाली कांग्रेस, गुम्हं एमाले अनेक जुइगु जुल। अले बरोबर झीथाय् छेँ वइगु। व चुनावय् दं दु धाइगु धाइ। मनू नं छम्ह हे मदु। छु जू धाइगु? छाय् छु जुइ मवः ले धाःसा, जिमि पाजुपिन्त हे जिमि नातागुतात चुनावय् दाने न्हापां लालां तक भ्वय् जक नके मालीगु। गां गांत सःत। थन थुगु गां, कन्हय् मेगु गां अथे धकाः। नातागुतात दक्व जाथु वानीपिं, भ्वय् ज्वरय् वानीपिं। जिमित अथे मजू हो थ्व, ख्वपय् अथे याये मवः, पत्याः हे मजू। बरोबर वइगु। न्ह्याबलें वःसां मवः, मेथाय् नकेगु दः ला थ्व धकाः च्वनागु। मदु। च्या त्वंगु नं मदु। अले लिपा जिमि किजाम्ह चुनावय् दाने, कान्छाम्हपति चुनावय् दाने, जिमि भौम्हपति छेँय् च्वन। अले फुक्क मनूतय् ब्वंके पासापिन्थाय्। अले गन गन मिटिङ जुइगु खः, गन गन सल्लाहबाल्लाह जुइगु खः, फुक्क मनूतय् ब्वंकेबलय् अचम्म। ख्वपय् व मेथाय् मेथाय् चुनाव जुइ, यक्व हे पाउ जुइ चुनाव। अले तिनि छु ला? दकलय् पत्याः हे मजू। सामान इयु जुल, धिबा हे बियु जुल। शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री जुयाच्वंम्हसिनं खामय् ङारु ङारु दान तयाबिल, खुरु खुरु वःलिसें सिनातिक थें तिक धिबा बिया लाक। वं भोट न्यागू हे ल्याः जुल व चुनाव खुन्हु। अय्‌जूगुलिं स्यंकं हे थ्यं, सुं स्यंकं, व सरकारय् च्वंपिं मनूतय्‌सं हे स्यंकं। छम्ह एमालेम्ह पासा चुनावय् दांगु जुयाच्वंसा वयात पार्टीं 50 करोड ब्यूगु जुयाच्वन। अले वं 1 करोड जक खर्च यात। छ 50 करोड खर्च यात, छ त्याइ ला? गनं त्याइ? मेम्ह पासा दुने दुने थांगु दु, वयात 5 करोड दां ब्यूगु दु। जिगु 1 करोडं छु जुइ धकाः, जि 1 करोड म्हिचाय् तया, 1 करोड इंगः बिया धाइ धकाः मेम्ह त्याकल। छम्ह छम्ह च्या त्याके धाये, अथे यात धायेबलय् थ्व चुनाव धात्थेंयागु चुनाव हे मखुत। धिबा सुनां अप्वः खर्च याइगु, व त्याइ जुल, जनतातय् भावना नं स्यनीगु जुल, बिचारं ज्या मसाना ना। अथे जूगुलिं थ्व झीगु थासय् थथे मजुइमा, झी गना गना वने अन हे थ्व प्रचार यायेमाः थ्व। ख्वपय् जक झी च्वंसां मजिल। पिने पिने नं प्रचार यायेमाः धकाः थ्व हलंज्वलं च्वनेमाः। झी पासापिं च्यादा हिरा ज्याःसां नं च्यादा हिरा धाये मखु। दुलंदुं दांलिसें त धिबा नये ज्या याइगु जूगुलिं अय्‌जूगुलिं दाछि न्यादा ज्याःसां थ्व पूवनी मखु। गय्‌कि छम्ह मचात 10गू क्लास तक ब्वंकेत सिधा झी ब्वंकेमाः, स्कुलय् छ्वयेमाः। अय् थें तुं छगू खँ खः धाय्‌केत नं दां दां तक झीसं ज्या साने माली, उलि थाकु चाये मज्यू। न्हापा न्हापा जूसा मिस्तय्‌सं छुं स्यू जुल, स्यू मखुत, मांपिसं मसिल, बज्यैपिसं मसिल, अले तताकेहेँपिसं स्यू पति मखुत, खालि मिजंतय्‌सं जक सानेगु। मिसा मस्तय्‌सं नं आखः ब्वं हःगु जुल, तताकेहेँपिसं नं फुक्क यक्व सिल। अय्‌जूगुलिं अःपुयागु ज्या छगू थ्व का। अथे कि न्हापा बाजाबिजा थायेगु नं झी मिजंतय्‌सं जक थायेगु जुल। मिसा मस्तय्‌सं थाःगु जूगुलिं फुक्क का फुक्कसिनं हे बाजा थाये सइगु जुल। अले अपुं तःधिबलय् थः मस्तय्‌त थम्हं थम्हं नं बाजा स्यनेगु सइगु जुल। धाये थें तुं हे झीगु राजनीतिखय् नं यदि झीसं मिसा मस्तय्‌त नं तताकेहेँपिन्त नं झीसं राजनीतिक खँत स्यन धाल धाःसा, अले वय्‌कःपिसं हे छेँय् छेँय् थः मस्तय्‌त स्यनी, अले मथां सइगु। हरेक चिज राजनीतिखय् नं अथे हे खः। थ्व थुलि छिमिसं मतिइ तयादिसँ हला। गुम्हं गुम्हसिनं धिबा खर्च जुइ, साप थाकुइ धाल का। थाकु स्वत धाल धाःसा झीसं छुं हे ज्या याये मखु। छकः निकः धाये, झी उलिमछि ब्यूसांनिसें सास ल्हाये च्वंच्वं, गुलि जक सास ल्हाये, छकः बन्द याये ला धकाः बन्द यानादिसँ सा, छि म्वाइ ला? जुइ मखु। दांसांनिसें द्यने मते धकाः सास फेरे च्वनेगु धाये थें तुं। झी ज्यासं तुं मच्वंक फइ मखु थ्व। हरेक वर्ष झी बुँज्या यायेमाः, वा प्यमाः, छ्व हुलेमाः धाये थें तुं। थ्व नं अझ हे खः, झी थाकु चाये मज्यू, झी थाकु चाल कि झी बुइ। थ्व थुलि मतिइ तयादिसँ छिमिसं। जिं थुलि हे छिमिके बुरा फ्यने। झी मस्तय्‌त नं आखः ब्वंकेगु, साहित्य च्वकेगु, अझ अझ छिमिसं ज्या यानादिल धाल धाःसा, अले मस्तय्‌त झीसं मेगु छगू स्यने, विदेशय् मखु, झी हे थाना ब्वनेगु, झीगु देशय् ब्वनेगु धकाः धायेगु। थ्व स्यं च्वया मखु का, थ्व मन्त्री जुइपुं, ततःधांगु मन्त्री, सचिवत फुक्कं अमेरिकाय् गना गना नं पास जुइपुं। अले अमिसं अमेरिकाय् वःगु निम्तिं च्वयातःगु किताब स्वयेबलय् झीत ज्याझ्वलय् जुइगु पति मखुत व। अनयापिं मनूत ततःधिपिं जुल। अनयापिं नापं थां झी वसः फिल धाःसा झीत हे यक्व ताहाइ वः, जी मखु। अय्‌थें तुं अमेरिका मेमेगु देशत यक्व हने वांगु जूगुलिं अमेगु ज्या थां जुइ मखु। झीगु थःगु देशया परिस्थिति झीके हे दः थाना। अले व अनुसारं झीसं ज्या साने माःगुलिं झी मस्तय्‌त मस्तबलय् निसें विदेश याये निम्तिं बाबु स्व, अमित द्वःछि ज्याला बिये माःगुलिं 100 200 ज्याला बियेगु जुल। झी ज्या सान, अले 800 दां व लबः जुल अमित। मेपिन्त लबः नकेगु, झीगु हिचोति हाकेगु जक जुइ। छेँय् मांबासिगु सिपुन्त, छेँय् बर्बाद जूपुन्त गुलि मनूतय्। अय्‌जूगुलिं पिने वनेगु भावना चाहिँ झी मस्तबलय् निसें मबिसें वन धाल धाःसा बांलाक जुइ। बरु विदेशया खँ स्यनेगु, भिंतुना आखः ब्वनेगु, हकं वयेगु, थःगु देशया जनताया सेवा यायेगु। तर थ्व खँ कांकां वने मछेँ आवंनिसें। जिं थौं हे छिपिंके थुलि हे खँ कं, छिपिंके बिदा फ्वने। सुभाय्।